बर्तमान पहाड़ उठिलु आम ए सापुआ डैम देखला पानी ना माने सापुआ डैम कौन कहुए सापुआ डैम माने ये कहुए ये जो सापुआ बंकी बंकी अच्छी ना से सापुआ डैम कहुए कुकुर मैंने अच्छे कौन कौन हो किए तो हे गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नमस्कार जय जगन्नाथ। तो बर्तमान आम आसीचु ए सापुआ डैम तो बर्तमान बुली देखा पारे तो चलतु देखा सापड़ यार तो केते किलोमीटर पड़ो केत पड़ो तो बर्तमान किसी बाट रहा आम सापुआ डैम तो बोर्ड गुड़ा किसी रेकर्डिंग करनी किसी रेकर्डिंग है गला सब रेकर्डिंग करी से सामने देखिए पहाड़ टोटाल टोटाल मुंड टोटाल कवर हो पहाड़ा गेटा सापुआर गेट जहाँकि ना लिखाई सापुआ बोली सामने मुंड देखा सामने पहाड़ डैम सापुआ डैम धीरे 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 ये सर्टकटा पानी ना मतलब केते पानी जाऊ भल तो सब करदेला बर्तमान पहाड़ उठिलु आम ए सापुआ डैम देखला पानी ना सापुआ डैम एत वर्षा पानी ऊपर ऊपर जाऊनी यहाँ सापुआ डैम जहाँकि जाली लगी बड़ बड़ आई लव सापुआ सापुआ ना कि देजी आनाकुंडा बे आनाकुंडा ऊपर अच्छी देखो लिखा है गोटे MSB टेंट हाउस तो मार्केट आसला आम टे जलखिया आनी सांगे थंडा आनी भाई टे जलखिया करवा भिडियोटा बनवा आग पेट पूजा तापरे भिड पूजा हेलो गरम अच्छे ना कि मिछ मत कहला थंडा रेडी है फोकस लाइट कैमेरा एक्शन गीत गाँच ना तो सांग प्रथम थर आसी सापुआ डैम तो मुझे जानी कौटे कौन कौन अच्छी तो डैमटा सेपटे सामना पर सेपटे भाई मैंने से रील्स बनाऊँ एंट्री पॉइंटा सेटा तो क्या आसला तो वीडियो देखिथे एपटा एंट्री कर एपट आको आम जाइन जलखिया कलु बसिकी आई सब है मैंने भोजी भोजी फर्स्ट स्पॉटा सब नुआ वर्ष जो नुआ वर्ष टोटाल एरिया भोजी भुजा हमें मुझे आसी नुआ वर्ष भी यहाँ प्रथम थर सापुआ डैम तो भर जो पानी तो खाली वर्षा हो तो पानी पुणा चलु गोटे भल देखा तो पानी पुणा किसी जाऊनी चल देखा ऊपर जाकि देखा पहाड़ तो टॉप व्यू ये बढ़िया व्यू पर आसूँ तो
ଏଇ ଭାଇ ମାନେ ଏଇଟା ଭୋଜି ଭୁଜା କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ କାର୍ ଏଇଟା ଅଛି ସାମ୍ନାରେ ଏଇଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ଜାଗାରେ କ'ଣଟା ତ ଆମେ ଆସିଛୁ ଗୋଟେ ସର୍ଟ ନେବା ପାଇଁ ଦୀପ ଭାଇର ଗୋଟେ ରିଲ୍ସ ସର୍ଟ ବହୁତ ସର୍ଟ ନେଇ ସାରିଛୁ এটা କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ଗୋଡ଼ ବାଜିବ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଠାକୁର ବୁଲାବୁଲି ସରିଲା ତ ଆମେ ବାହାରିକି ଯାଉଛୁ ଘରକୁ ଟାଇମ୍ ମାନେ ଆମର 1:10 ତ ସାଙ୍ଗେ ଦେଖୁଥିବେ ଏଇଟା ହେଲା ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ ତ ପାଣିଟା ଏପଟେ ଆସିକି ଏଇଟା ମାନେ ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ କ'ଣ ପାଇଁ କୁହାଯାଏ ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ ମାନେ ଏଥିପାଇଁ କୁହାଯାଏ ଏଇଟା ଯେଉଁ ସାପ ଭଳିଆ ବଙ୍କି ବଙ୍କା ଅଛି ସେଥିପାଇଁ ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ କୁହାଯାଏ ତ ପାଣି ବର୍ଷା ଚାଲେ ମୁଁ ତ ଜାଣିଛି କହୁଛି ପାହାଡ଼ଟା ନା ସାପୁଆ ଏରିଆଟା ନା କ'ଣ ହଁ ମୁଁ ତ ଜାଣିଛି ଏଇ ସାପୁଆ ପାଇଁ ମାନେ ଯୋଉ ବଙ୍କି ଅଛି ବୋଲି ସାପୁଆ नो ब्रदर यू आर रॉन्ग ଠେଙ୍ଗା ଧରି ଆଇବେ ଯେ ଜାଣୁଛି ଏକା ତ ଠେଙ୍ଗା ବାଟ ଯିବୁ ଫେମସ୍ ହେଇଯିବ ନାଇଁ ଆମେ ଭାବିକି ଆସିଥିଲୁ ପାଣି ପୁଣା ଚାଲୁଥିବ ଗୋଟେ ଭଲ ଦେଖାଯାଉଥିବ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ବି ଦେଖାଯାଉଥିବ ପାଣି ପୁଣା ବର୍ଷା ହେଉଛି ଭାଇ ଏତେ ପାଣି ପୁଣା ଫୁଲ୍ ନାହିଁ ଆମର ବଙ୍ଗାଳି ଟୋକା ଦୀପକ ଭାଇ ତା ସାଙ୍ଗକୁ ମୋଟୁ ଭାଇ କ'ଣ କହିଲୁ এখানে জল না କାଣା ଅଛି জলটা সয়ে যাইছে ଜଳଟା ଶୋଇଯାଇଛି ନା କ'ଣ କହିଲୁ সয়ে যাইছে ଓହୋ ଆଳୟ ଏଇଟା କ'ଣ ପିଅର ପରି ପଡ଼ିଛି ନାଇଁ କ'ଣ ସାପୁଆ ଏଇଟା ସାପୁଆ ଏଇଟା କୁକୁରମାନେ ଅଛନ୍ତି କ'ଣ ଏଇଟା କ'ଣ ହେଉଛି ଏଇଟା କି ଅଛି ଏଇଟା ପେଟି ପଡ଼ିଛି ପ୍ରଥମରେ ପଡ଼ିଛି ବିହର ବୋତଲ ଗୋଟେ ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ ଚାଲିଛି ଭାଇ ଆମର ଆଉ ଇଡଲି ବାଲି ଗୀତ ଲଗେଇ ଭାଇ ନାଚୁଛନ୍ତି ଜବରଦସ୍ତ ଭାଇ ଆମେ ଆସିଲା ଆଉ କେହି କିଛି ନଥିଲେ ଆମେ ଖାଲି 10-15 ଜଣ ଥିଲୁ ଏବେ ଭାଇ ପୁରା କଭର ଏଇ ସବୁ ଏରିଆ ଚାଲନ୍ତୁ ଭିଡ଼ିଓଟା ଏବେ ଏଡ଼ିଟିଂ କରିବା ବାଇ ବାଇ ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ ଏଠି ଲେଖା ହେଇଛି ନା ପଛରେ ଲେଖା ହେଇଛି ଥଣ୍ଡା ବୋତଲଟା ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ମୁଁ ପ୍ରଥମ ଥର ଆସିଛି ସାପୁଆ ଡ୍ୟାମ୍ ଦେଖ